तनी प्रसंगों के जवाब काहे दुर्गा जी के पूजा होला जब की दशहरा हो इमे दुर्गा जी के पूजा हमने के काहे करे ले खाली 10 मिनट कहले राम और रावण के जब युद्ध भाई राम जी देखले के दादा मारता नहीं एकर मुड़ी कट जाता फिर जुट जाता का बात बा ध्यान लगौले तो देखली कि साक्षात दुर्गा ओकरा रथ पर विराजमान रहली श्री रामचंद्र जी ओजे हाथ जोड़ के विनती कले कि हे माई तू कहले लो कि जब जब देवता लोग तार लो आफत परी तब तब तार लो के सामने हम रहो आई रवा मुदई के ओर से लड़ता नहीं लड़ गया का कहलू मुदई के बनलू मदद कार माई हो मुदई के बनलू मदद कार माई हो देवलो विनती कइले देलु बाबा दानवा देलो विनती कइले देलु बाबा जबे पुकरब तबे आइब हम बनावा जबे पुकरब तबे आइब कोई के यूट्यूबर लोग के स्वागत करवाए कोई के काजी यूट्यूबर लोग के स्वागत होता कोई दी मुंह से 11-12 जने बाड़ा सब यूट्यूबर बहुत दूर दूर के बाड़ा ये सब के छपरा से आइल बा के बक्सर के बलिया से आइल बा बबुआ सब यूट्यूबर लोग के पगड़ी से स्वागत हो रहल बा कमेटी हो खेतई सर ये सब यूट्यूबर दूर दूर से आइल बड़न सबके गमछा पगड़ी बांध के सम्मान दिया था निश्चल के तोहरा से करब हम उधार माई होई का ब्रह्मा जी कहनी कि हे राम समुद्र तट पर जा कलशा धर अब 9 दिन देवी के पूजा करो देवी खुश हुई हन उनका के बुलावो श्री रामचंद्र जी समुद्र के तीर पर जाके आ 9 दिन तक कलशा ध के आ देवी माई के पूजा कइले ध्यान देब हमरा कहानी पर जन्नी ना तीर पर राम जी हाँ राम जी पूजा करस तीर पहले पूजा करे तीर एक 108 को फूल रोज हनुमान जी ले आवस अब प्रभु श्री राम देवी पर चढ़ावस देवी देवता के राम वही जमाना रोज 108 फूल देवी पर चढ़ावे षष्ठी सप्तमी अष्टमी पूजा कइले 108 को फूल चढ़ा के साधु भैया नवमी के दिने एगो फूलवे वजह से घट 108 गुना 107 गो गिनती कइले कहले जी दादा अब का करी हम सूरज पटेल अच्छा हमरा पप्पू भैया के छोट भाई मुन्ना जी
मॉल खुलल बाजी 61 में भाई के हार्दिक अभिनंदन। रोजगार में दिन दुगुना रात चौगुना बढ़ोतरी हो भाई हमरा आ गई। अब देखी थी अरे हरि जी हमार हो, अरे हरि जी हमार हो, अरे रोती हरि जी हमार हो रतिये में चौथी पंचमी षष्ठी सप्तमी अष्टमी और जब फूलवा चढ़ावे नवमी एक के दिन एगो फूल कम पावे नवमी के दिन एगो फूल कम हो गई। कहले जब का करी आतने में एगो फूलवा भइले फरार हो रतिये में हरि जी हमार हो हरि जी हमार हो धन्य हरे सुभाष भाई जी हमारा गामा यादव पहलवान जी के परम आदरणीय मित्र सुभाष यादव जी फिर 500 रुपया देने बार बार प्रणाम बा। जब सोचले जब का करी कमल नयन हमार नाम हो, नाम का हो कमल नयन, तो सोचले जब फूल कहाँ से आई पूजा भंग हो जाई अपन आँखिए निकाल के चले जे फूल के बदला चढ़ाई जेव तीर निकाल के अहेजा ले गए देवी जी प्रकट होता रही आ कहली कि हे राम हम तरह के वरदान देता नहीं कि तू यह युद्ध में विजयी हो यही से 9 दिन तक हमने की देवी के पूजा कर लिया काहे राम जी पूज के और रावण के वध कर ले कथा गोल बन में सोचा अपना